जुआ 1 तारीख में जे हमनी खदो अखम आदिवासी छात्र खंता के जे नेतृवर्ग के ऊपरे साफाई चाह बागान के परिचालक यानी मैनेजर ऋषि मल्होत्रा जे अपदस्थ कराए, जे प्राण मारे के भाबुकी दे रहे, आज तक प्रशासन के हमी इजहार বা हमनी दिके से रिटर्न दिली, কিন্তু আজ তক কেস के উপরে কোনো তদন্ত নাই হয়। গতিকে हमनी ভাবিল সদৌ অসম আদিবাসী ছাত্ৰ সন্থা শোণিতপুর जिला और से जे हमनी के जे चाह बागान में जे अत्याचार, जे दादागिरी, जे परिचालक बाहर स्टेट से आए के आसाम के जगह रकम राज्य रकम जगह में आदिवासी के रूपे जे अत्याचार के जे लक्षण बा ओकर माने कार्यकर्मा के देखाया है, उरकम ने के परिचालक के हमनी ई बागान बा ई सापोई बागान के और गोटे बृहत आदिवासी के ऊपर যদি ও ব্রিটিশ समय के শোষণ যদি চালাই রকম ব্যবহার করে খোঁজেলা, তো আমি সদৌ অসম আদিবাসী ছাত্ৰ সন্থা হৈ के जितना भी हमने आगंतुक दिन में और बाध्य हो যাবই যে आगंतुक दिन में जेहरा ही बाहर देश के बाहर out of Assam के बाहरे के যেতে मैनेजर মানাবেন, हमनी बागान में कोनो परिचालक বা मैनेजमेंट হয় আমি चांस नहीं देবে। इका लेके भी आंदोलन करे के बाध्य हो। সেকার লাগিন हमने अनुरोध करे खोजती प्रशासन হয়, जिला प्रशासन বা जे हमार हियाँ के हमनी के जे मजिस्ट्रेट मान के जे मान के हम रिटर्न दी और हमनी भाबिल जे बागान के जे समस्या गिला सबे जानिला। আমি बागान के मन जे इस समय में बहुत समस्या गिला देखा दे है, उस समय में एक वयोज्येष्ठ मैनेजर होई के बागान के भार একটা পরিচালনা করে टाइम में वो যে অপদস্থ পান মারা ভাবুকি, যে ভয়েস যে ব্যবহার যে দেখালাই, এটা কিন্তু মানে আমি ও मैनेजर के निंदा करो थी, गुरिहना दे थी जे आगंतुक दिन में যদি अगर एकर যদি আমার মানে বিচার বা তদন্ত अगर নাই হই, তো একা লাগে আমি আন্দোলন করে বাধ্য হবই। যেহেতু আমি সবে জানিলা ও দিন আর সময় গেলেই আজ বাগানকে বিভিন্ন সমস্যা, বিভিন্ন ফেসিলিটি, আজ বিভিন্ন সুবিধা যদি দেখ कर কোনো জায়গা নাই के, কিন্তু আজ সমগ্র দেশ में, पूरे पृथ्वी में जे महामारी के जे कोरोना के आतंक एक फैलाल है, उस समय में जे सुविधा हो लग रहे बागान में, आज तक कोनो सुविधा नहीं के और उस सुविधा के बोले के बीच में अगर ई मैनेजर যদি ওকে मारे के भावुकी देख खोजे उ आलोचना একটা মানে বুঝা পড়ে के लेके आलोचना करे जगह में যদি पान मारे के भावुकी देख कर, तो इसे मैनेजर गिला के যদি আমি रखे के नहीं रखा ভালো के लिए कि আমি জানিল जुआ विगत समय में এরকম कारनामा करे के कारण से आज বিভিন্ন जगह में मैनेजर मन के मान मैनेजर के ऊपर মানুষ মান চাহ শ্রমিক যেমন মজুর যে মানে বাগান में काम करे ना बाध्य हो जाए ना, ओकर पे एक्शन लेके लगिन बा ओकर लगे डांगर के झमेला सृष्टि बागान में क्रिएट होला। सीधा हाँ गलती है कि मैनेजर मन के लगे आज बागान में परमानेंट डॉक्टर नहीं खे, परमानेंट एम्बुलेंस नहीं खे। विभिन्न समस्या मानव के दैनिक जीवन में जे प्रयोजन मस्त हेल्थ अगर भाल रही तो बागान में भाल से काम करके एक वर्क करके पारी, কিন্তু আজ উপরে সুবিধা নাই खे, কিন্তু ডোমিনেটের উপরে ডোমিনেট हमनी के आदिवासी मन के खोजे ना। इटू কিন্তু কোন सर लीगल के কথা লাগে, ये कोरोना के वायरस के लेके जे केस एफआर कर ले मार देबो के भावुकी दिले, वो कहाँ के संविधान के अधिकार पाई गेले नो? उग्रपंथी लगे बाहर देश के माओवादी से जुड़ित है कि ऋषि मल्होत्रा? অতি শীঘ্র তদন্ত হয়ে লাগি ওকে শাস্তি পাই লাগি কেন কি মারান বাবু মানে গুলিয়ে के হত্যা করে बाबू के दे। तो हमें अल्टीमेटली भावे खोजिला इतना হাজার শ্রমিককে দেখরেখ করা ব্যক্তি अगर পরিচালক একটা যদি একটা ভাল একটা আদিবাসী জনগোষ্ঠীকে নেতৃত্ব করা ব্যক্তিকে উপরে যদি সে অত্যাচার করে খোঁজেলা, তো বাগান के শ্রমিক উপরে কি ভাল ব্যবহার করি? তাই উপর একটা চিন্তা হয়ে লাগে যে মোর ভাল একটা আলোচনা करके मोर समाधान करब के चिंता होए लगे रहे। কিন্তু एकर लगिन हमनी পরবর্তী समय में अगर तदंत ना होई और ऋषि महोत्सव साबागे सापे साबागे से इमीडिएट हमनी के यहाँ से जाए लगी। যদি अगर जगह नहीं जाए और एका যদি তদন্ত না হয়, টিকা লাগিন আমি আদিবাসী ছাত্র সন্থা आंदोलन करे के बाध्य हो जाबी। के देखो दी समग्र देश में इधर इतना बड़ा समय से चलाते बागान में विभिन्न समस्या और एकर साथ साथ में आज हमें एसीएमएसपी खाए कतबा उसके भी माने अवगत करे खोजिला। एसीएमएसपी जाने के लगी जे बागान के मजदूर गिला के विभिन्न समस्या है, खाली दान বরঙ্গি লেগলে একলা নাই হই, বিভিন্ন সমস্যা में কিন্তু আগ ভাগ লেগার দায়িত্ব লাগে এসএমএস के। उसके भी আমি আহ্বান করে খুঁজিলা, অনুরোধ করে খুঁজিলা যাতে আমি বাধ্য যাতে নাই হয়ে যাবই। যেদিন हमनी के एसएमएस की माने के আমি बाध्य নাই माने के हुई के कि आज के तारीख में চাহ শ্রমিকের সমস্যা, प्राथमिक समस्या से लेकर घरुआ समस्या लेके ওয়েজেস से लेकर বিভিন্ন সমস্যা, কিন্তু আজ তক আমি এসএমএস কে একটু মানে আন্দোলন বা ওকার উপরে কোনো ডিমান্ড আমি দেখ নাই পাতি। আজ ছাত্র নেতা মানে কার্য বা কিবা সুবিধা के আদায় করে যায় না, কিন্তু এই কারণে ভূমিকা রাখে লাগে এসএমএস। अगर যদি নাই ভাববই तो आज भी एसएमएसपी मालिक पक्ष मैनेज হইকে বা উৎসবে বার নিজের মানে স্বার্থকে লাগিন একটু মানে ट्रेड यूनियन बना है। तो से कारण এটা अनुरोध करे खोजे एसएमएस के भी, যাতে একरो भी मान भी एक्शन लेके लगी। যেহেতু हमार जाति भाई मान यहाँ हैं, सबका समस्या आहे बागान में, समस्या के समाधान करे लगी। और ऋषि मालहोत्रा हमने सामयिक देवई, বেশি দিন নাই, इमीडिएट एक्शन है लगी। जिला भाग हमने प्रशासन विभाग में आज केस देवाल जो है, ओकर उचित तदंत होए लगी, सही या गलत। अगर ओकर एविडेंस है বা सबका हमार जो एविडेंस है और मान সবাই জানালা। आज समग्र आसाम में विख्यात যদি है, चाह बागाने विख्यात है और चाह बागान से श्रमिक माँ के आज देख रेख करे लगिन বা हमार जे साग सुविधा पाए लगी, आज तक कोनो हमनी के मालिक के मैनेजर होक या गवर्नमेंटे होक, आज सरकारे होक, हमनी के कोनो सुविधा नहीं देला। से कारण हम दुखी आही और से कारण बोले खो थी, भविष्य और हमनी के बागान में इगला कांड होए ना लगी। और हमार भाई बीच से ऋषि मल्होत्रा सबई चाह बागिचा से अति शीघ्र जाए लगी, एक नंबर কথা हमनी के रही। और जेगला सुविधा गिला है बागान के लगी, उगा जाते फुल फिल कर लगी। हम आज ताहनी दिन से हमनी भारत सरकार होक বা आसाम सरकार होक, যেগুলা সমস্যা बागान के लगिन हम आंदोलन बा समस्या के समाधान के लगिन करते हैं, किंतु आज तक समस्या समाधान नहीं हले। सेकार लगिन आसाम सरकार के भी हम अवगत करे खोजो थी, जनाए खोजो थी जे हमार समस्या के समाधान करे लगी। के नहीं बागान से भी हमनी मन बागान के लगिन बट्टी इंडस्ट्री से हम माने गवर्नमेंट के सरकार के टैक्स दिला, किंतु आज बागान के लगिन खास सुविधा कहाँ गेला, उ मान के भी अभी खुके दे। ढेर हमार डिमांड है। आज गवर्नमेंट के लगिन बोले लोग बाध्य हो जाए लोग আছে। এহে বাগান से हमार इनकम पाला, आज भारत বা आसाम सरकार टैक्स पाला, किंतु आज बागान के खा सुविधा के लगिन भी যাতে इमीडिएट व्यवस्था करे लगी। तो मुझे विशेष नहीं बोलबो। इस समय में जकर ऋषि मल्होत्रा के যদি নাই হয়, পরবর্তী আগন্তক दिन में 21 दिन के भीतर अगर जो कार्यसूची बा हमार जे फुल फिल अगर जे डिमांड है जे आशा के जे मैनेजर के यहाँ से खेदे लगी, और যদি इकार উপরে নাই যদি ব্যবস্থা লেগে মালিকে যা নাই লেগি বা এবিটা হোক বা টাই হোক, একার উপরে যদি ব্যবস্থা না লাগবেন আর অদূর ভবিষ্যতে এরকম ম্যানেজার মানে हमार উপরে শোষণ করতে रहবেন গুটিকে, এরকম ম্যানেজারকে আমি বাগান में नहीं लगी और इमीडिएट ऋषि मल्होत्रा बागान से जाए लगी। अगर যদি না হয় লাগিন আমি আন্দোলন করে বাধ্য হয়ে যাবো। আর সেখানে লাগিন আমি বলাথি যে आशा হোক বা हमार गोटे आदिवासी के प्राप्य अधिकार के लगिन है जाए ना कोनो बागान में कोनो केको उग्रपंथी के नहीं जाए रहन, सेका लगिन न्याय तो पाइक लगी। और न्याय के लगिन ये संगठन हमार श्रमिक के जे दाबी मन के लगिन हमें जखन तक हमनी संग्राम करा थी, जखन तक कही यह आंदोलन करते रही, मात मारते रही, उधर भविष्य में करते रही। सेका लगिन हमनी मालिक के হোক, एबिटा হোক, एसएमएस হোক, এই মাধ্যম সংবাদ মাধ্যম যে আমি আংলিয়া দেখ খোঁজতি সবকে, যাতে এখানে যাতে ভাল একটু বিচার करके न्याय व्यवस्था करे लगिन मैं हमनी খোদো ক্ষমা দিবি সত্র ক্ষমতা হয়েছে। हमनी আমাকে অনুরোধ করা থি, अगर যদি নাই করবেন একার লাইন কিন্তু আমি आंदोलन करे लगिन बाध्य हो যাবে। और आंदोलन के जरिए बा हमनी अपन जे डिमांड के আমি मान जगह एसएमएस হোক, एबिटा के জানাবো বা আমার মালিক पे জানাই के যাতে हमनी ऋषि मल्होत्रा যদি আর কবে করে যদি हमनी के हेमाही যদি करবেন, আগন্তক दिन में गुडे সমগ্र आसाम में हम आसाम के आसाम बाकी है मैनेजर बागान बागान में पड़बे कर परिचालना करे पारी, नहीं तो बाहर देश से बेलेग स्टेट के मैनेजर के हमें आसाम में अब हमें उमा के परिचालना करना दे। बागान के इतिहास उमन नहीं जाने, खाली काम करे कहे ना। आसाम के गवर्नमेंट प्रॉपर्टी हमार मांगा पर भेटी अपन अधिकार लगे, हमार जमीन लगे। आज से যদি कर कर যদি हेमाही करी मालिक হোক, एबिटा जे মানে মানে मालिक पक्ष যেগুলা एसोसिएशन মান হেন, যেগুলা কর্তৃপক্ষ मालिक पक्ष কর্তৃপক্ষ মান হেন, एकर बाद विचार करे लगी। अगर नहीं हल हमनी आज ही यहाँ से खुकिया देख যে আগন্তক दिन में যদি अगर এরকম আমার কাটতে যাবেন, তো আমি আরও দশটা সে আন্দোলন মানে লেগ জন্য বাধ্য হব, যেরকম কি আমি बाहरा स्टेट के मैनेजमेंट कर आसाम में चांस टी इंडस्ट्री में देবো। তো আমি বিশেষ আর নাই বলবো, যেহেতু এই लॉकडाउन के समय में हमनी के बागान में ढेरों सुविधा होते, फिर भी उकर माझे में हमनी हमार जे आंदोलन प्रक्रिया मान है, हमार आशा के डिमांड में है, जाते हमें अनुरोध कैला बागान में हो बा हमार जे बागान के जा जा प्राप्य अधिकार मान है, जाते हमें आशा कैला যাতে उमन के फुलफिल करবেন। और हमारी मैसेज जरिए জানাই খুঁজিলা मालिक पक्ष होकर কর্তৃপক্ষ मन के জানাই খুঁজিলা যে करके ভাল একটা उचित বিচার करके और पर जिला प्रशासन होक, हमार प्रशासन विभाग के भी জানাই খুঁজিলা एकर उचित तदंत है के ओकर उचित शास्ति व्यवस्था प्रदान करे आशा कैला। और हमने इतने ही बोल के हमने खुदो खमा आदिवासी छात्र क्षमता जिला कमेटी ओर से हमारे एक हमार दाबी रहा। धन्यवाद, जहार, जय आदिवासी।